Assalamu alaikum and welcome to Motivational Skills by Sufi Sher. जी असांजी क्लास हली रहियो आहे क्लास 10 जी रियाज़ी जंहिंमें असां पढ़ी रहिया आहियूं ज़रब जो अमल कीअं थींदो आहे उन ते असां डिस्कस करे रहिया आहियूं। अॼु असां पढ़ंदासीं कंहिं बि अदद जी ॿुड़ीअ सां ज़रब, माना कोई बि जेको अदद हूंदो आहे उन जी छा कंदासीं ॿुड़ीअ सां जेका ज़रब कंदासीं त छा जवाबु मिलंदो। हाणे जो असूल असांखे छा आहे, आलिया वटि ॿुड़ी सूफ़ आहिनि, माना ख़ाली प्लेट आहे, सूफ़ आहिनि ई न। हसन वटि ॿुड़ी सूफ़ आहिनि, माना हसन वटि बि आहिनि ई कान। कामरान वटि ॿुड़ी सूफ़ आहिनि, माना कुझु बि न आहिनि। हाणे ॿुड़ी जो मतिलबु आहे तव्हां वटि कुझु बि न आहे। ॿुड़ी जो मतिलबु छा आहे बाबा, तव्हां वटि कुझु बि न आहे। हाणे कंहिंखे बि कुझु बि न सां ज़रब कंदव त माना कुझु बि न बचंदो। मिसाल तौरु तव्हां वटि ख़ाली थैली आहे ऐं चारि ख़ाली थैलियूं, छा जवाबु ॾींदव? ख़ाली थैली न, माना कुझु बि न आहे। ईअं ई तव्हांखे चए थो हे तव्हांजी ॿुड़ी, वरी जोड़ ॿुड़ी, वरी जोड़ ॿुड़ी, तव्हांजो जवाबु ॿुड़ी आयो। वरी चए थो कुझु बि न आहे, टिनी वटि सूफ़ हिकु बि न आहे, घणनि वटि? टिनि वटि। टिनि खे ॿुड़ीअ सां ज़रब ॾींदे छा जवाबु ईंदो असां वटि? ॿुड़ी। ठीकु आहे। कंहिं बि अंग खे तव्हां ॿुड़ीअ सां ज़रब ॾींदो, जवाबु छा ईंदो? ॿुड़ी ईंदो। ॿुड़ीअ खे कंहिं बि अध सां ज़रब करण ते ज़रब उपत हमेशह ॿुड़ी बचंदी। जेको तव्हां वटि जवाबु ईंदो, जवाब खे चइबो आहे ज़रब उपत। जवाब खे छा चइबो आहे? ज़रब उपत। ज़रब जे अमल में यानी मल्टीप्लिकेशन जे अमल में जेको तव्हां वटि आंसर ईंदो आहे उनखे चइबो आहे ज़रब उपत। ठीकु आहे। कंहिं बि अंग खे ॿुड़ीअ सां ज़रब ॾींदव त उहो तव्हांजो जवाबु ईंदो ॿुड़ी। हाणे असां वटि मश्क आहे, मश्क नंबर 20, ठीकु आहे, क्लास 10 जी। चए थो हल करियो। हाणे चए थो ॿुड़ीअ खे ॿिनि सां ज़रब ॾियो, ॿ ॿुड़ीअ जा छा थींदासीं असां? ॿुड़ी थींदो। ॿुड़ी खे ॿिनि सां ज़रब ॾींदासीं, जवाबु छा ईंदो? ॿुड़ी थी वेंदो। ठीकु आहे। हाणे चए थो ॿुड़ीअ खे 6 सां ज़रब ॾियो, जवाबु छा ईंदो? 6 ॿुड़ी थी ॿुड़ी। 5 खे ॿुड़ीअ सां ज़रब ॾींदासीं, ॿुड़ी। 10 खे ॿुड़ीअ सां ज़रब ॾींदासीं, ॿुड़ी। 4 खे ॿुड़ीअ सां ज़रब ॾींदासीं, ॿुड़ी। ॿुड़ीअ खे 15 सां ज़रब ॾींदासीं, ॿुड़ी। 7 खे ॿुड़ीअ सां ज़रब ॾींदासीं, माना कंहिं अंग खे ॿुड़ीअ सां ॾियो या ॿुड़ीअ खे कंहिं अंग सां ॾियो, उहो तव्हांजो जवाबु छा ईंदो? ॿुड़ी ईंदो। ठीकु आहे बेटा। 1 खे ॿुड़ीअ सां ॾियो, ॿुड़ी। ठीकु आहे। 3 खे ॿुड़ीअ सां ॾियो, ॿुड़ी। माना ज़रब करणी आहे, जोड़ न, ज़रब। ज़रब जे अमल में तव्हांखे जवाबु छा ईंदो? ॿुड़ी ईंदो। 9 खे या ॿुड़ीअ खे 9 सां कयो या 9 खे ॿुड़ीअ सां कयो ज़रब, जवाबु तव्हांखे ॿुड़ी मिलंदी। ठीकु आहे। हाणे 13 खे ॿुड़ीअ सां ज़रब ॾियो, छा जवाबु ईंदो? ॿुड़ी ईंदो। माना कंहिं बि अंग खे तव्हां ॿुड़ीअ सां ज़रब ॾींदो, तव्हांखे जवाबु छा ईंदो? ॿुड़ी ईंदो। ठीकु आहे बेटा।